साथियों नमस्कार, मैं हूं आपका दोस्त कालू माली। साथियों, मोबाइल की स्क्रीन पर जो आप तस्वीरें देख रहे हो, ये बाड़मेर पुलिस अधीक्षक ऑफिस की है। दो बेटी और दो बेटों के साथ बीच में खड़ी इन चारों बच्चों की माँ सुमित्रा है। सुमित्रा पत्नी सुजाना राम, निवासी सेड़वा, पुलिस थाना सेड़वा है। साथियों, ये महिला अपने चारों बच्चों को लेकर एसपी के पास पहुंची है। साथियों, इस महिला ने बताया, पिछले 8 साल से मेरा पति लापता है, मुझे नहीं मिला है और मेरे पति को लापता होने के बाद मेरे ससुराल पक्ष भी मुझे परेशान कर रहे हैं। पिछले 5-7 साल से मैं मेरे पिताजी के घर रहती हूँ। और क्या कहा इस महिला ने, पूरी कहानी बताई है, क्या मामला है वो सुनो आप। धन्यवाद। क्या नाम है आपका? सुमित्रा। सुमित्रा, कहाँ से आई हो आप? सेड़वा से। किससे मिलने आई हो? एसपी साहब। क्यों, मामला क्या है? पूरा मामला, घटनाक्रम बताओ, क्या हुआ आपके साथ? आपके साथ हऊ और होरो, नणद और नणदोई, नणद को सोरो, माने रेवण नी दे। हाँ। आज हूँ 8 साल पहला कोई तंत्री कर फरो, एन टाबरां पप्पा आपन काट गया। हाँ। लापता है। आपने घर में रेवण को दे। कूट मार करे, रात की परेशान करे मिने और ई सोरी ने। हाँ। मैं रात का कोई लुक लुक रात काढा, रोड माथे रात काढा, ना कोई बाटा आड़ी लुक लुक रात काढा। हाँ, क्यों, परेशान कौन करे थाने? परेशान करे नणद और नणदोई, नणद को सोरो, हाँ। ससुरो और सासू। की काम करे? के काम करे, गई तान के काम बैठी। हाँ। नी मिन कोई खेती बाड़ी करन दे, नी कोई मिन पानी पीवण दे। हाँ। एन के काम आर बैठी के मारो कोई ती रिश्तो नी है के। हाँ, तो थारो पति के थे? पति 8 साल होया गायब है, गायब करूड़ा है सुसरे और सासू का। हाँ। नणदो, नणदोई का। हाँ। तो हमें थे ये लेन पति ने गुमशुदगी को मुकदमो दर्ज कराई कोनी? एक पहला मिने सासू और ससुरे, नणद और नणदोई मिन कूटी, घरों बाहर काढ़ी। हाँ। बाहर काढ़ी जिन ओ सोरो मेरे छोटो पेट हो मेरे 7 महीना, जिना मिन घरों बाहर काढ़ी, जद गाड़ी माथे रेंदा मैं फोन कियो, मैं यूं लड़ाई करे थे घर आओ। 4 दिन ओडी की आया कोनी। नी आया, जिना मैं प्यूर की, हाँ, 8 साल में प्यूर में काढ़िया, हम पूठी आई तो मिन बेवण दे। कौन को बेवण देना मैं? हऊ, होरो, नणद, नणदोई, नणद को सोरो। हाँ। पांच जना। तो हमें थे उनके खिलाफ मुकदमो दर्ज कराई कोनी थे? छेड़ो नणद मुकदमो कराउड़ो दर्ज 28 ने 18 तारीख, हाँ। 8 महीनो, हाँ। 2023 को मुकदमो करूड़ो है। तो पुलिस की गए? पुलिस तो की को गयो, जक दिन तो गयो, मैं मिन रेवण को दे नी थे, हालो मेरे कार्रवाई करो। जिना कहो के मार गाड़ी कोई चोटन मौके माथे गिवड़ी, आज मैं वाली जे कोनी, शाम का आवा। हूँ घर जतरी रात रात में बाहर रात काटी। सुबह को फोन कियो, जिना के मैं को मार कोई मैस में गिवड़ाई है कोनी के। 2 दिन फोन कियो, आया कोनी, तीसरे दिन शाम को आया, एक छोटो कमरो दरायो, इत बैठा रो गया, इन धक रोटी कर बोगरो। मैं रोड माथे बैठा, छोटो कमरो दिनो है, बिंग में मैं तपड़ ताड़ी नाखूड़ा है, रोटी हूँ बिंग धक रेत माथे करूँ। ऊपर तो नीवड़ी सी है। बच्चा कितना है थारे? चार है, दो बच्चा, दो बच्ची, चार है। कितनी में पढ़े? एक आठवीं में पढ़े, सोरो छठी में पढ़े, एक पांचवी में पढ़े, एक तीसरी में पढ़े। तो ये चारों रो खर्चो कौन उठावे? कौन उठावे? मेरे माइक दे। हैं? तो हूँ आप सिलाई करूँ, हाँ। सिलाई हूँ मेरे काम काढूं। हाँ। सिलाई हम मशीन लार मेली तो बा मेरे बाहर बड़ी मींद रेवण नी दे। हाँ। कोई आवे तो लड़ाई कर ले के मार घर के काम आई। हाँ। तो थे कितने साल माइतरे बैठा हो? 8 साल माइत का गया। तो शादी कदी हुई थी? शादी हुई ने 15 साल हुई है। हाँ। 8 साल होया माइते बैठा। शादी रे कितने साल बाद पति छोड़े ने गयो थोरो? 7 साल भेळो रह्यो, 8 साल हुई है छोड़िए। हाँ। तो पति है के? पति का टकी थी है, ठा है कोनी, माई तन ठा है, माँ ने, बावे ने, नणद, नणदोई ठा है। हाँ। मार पे तो है नी। हाँ। तो हमें थे वर्तमान में आज टाइम केत रो? कितरा में, कदे एक में, कदे एक बार में, घर में जा जिना मान कूट बाहर काट दे। तो मार घर में के काम पड़ो? तो हम थारे पिताजी रे घर रो, ससुराल रो? ससुराल रा, पण भी रेवण दे कोनी माने। ठीक है। तो थे ये जादू कर फरो एन गायब कर काढ़िया। केने? पति देव ने। हाँ। क्यों आज हूँ 15 दिन पहला ई सोरे ने कियो। हाँ। मेरा आपके सोरे ने। हाँ। 11 साल को है, ठीक है? हाँ। इन कोई तंत्री कर फरो, कोई पानी मंत्र पा काढ़ियो, पहला इन बावे ने पायो, अमी सोरे ने पायो। सोरो स्कूल गयो, 4 दिन नहा नहा आयो। हाँ। रात को 4 बजे सोरो उठ फरूं, बाढ़ जुड़ ना आयो, 4 दिन पतो कर फोटो लाया। के तू लाया? धुरीम ने पकड़ायो सोरो, 4 दिन। कयो छोरो? ओ छोरो। ये क्या कर्यो तो? दादे, दादी ने फूफे ने बुआ। ठीक है। नाम की है थारो? मेरा नाम सुमित्रा। सुमित्रा। पति रो नाम? सुजनाराम। ठीक है।